ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग किरण वर्मा के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। प्रधानमंत्री ह 17वां राष्ट्रीय रोजगार मेला म किहिन कि रोजगार मेला युवा मन के सपना ल पूरा करे के माध्यम बन चुके हे। बस्तर ओलंपिक के तहत काली ले विकासखंड स्तर म प्रतियोगिता शुरू होही, जउन 5 नवंबर तक चलही। जिला स्तरीय प्रतियोगिता 6 नवंबर ले शुरू होके 15 नवंबर तक खेले जाही। अउ 4 दिन के छठ महापरब काली ले नहाय खाय के संग शुरू होही। तिहार के दौरान यात्री मन के सुविधा बर रेलवे प्रशासन डहार ले कई ठिन स्पेशल ट्रेन के सुविधा शुरू करे गे हे। अब समाचार विस्तार ले। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह किहिन कि रोजगार मेला युवा मन के सपना ल पूरा करे के माध्यम बन चुके हे। आज नई दिल्ली म राखे गे 17वां राष्ट्रीय रोजगार मेला के दौरान श्री मोदी ह वीडियो संदेश म ए बात किहिन। कार्यक्रम के दौरान रोजगार मेला पहल के अंतर्गत आने-आने सरकारी विभाग अउ संगठन म नवनियुक्त कर्मी मन ल 51,000 ले जादा नियुक्ति पत्र सौंपे गिस। श्री मोदी ह किहिन कि ए रोजगार मेला के माध्यम ले ही 11 लाख ले जादा युवा मन ल नियुक्ति पत्र दे गे हे। ए मौका म प्रधानमंत्री ह विकसित भारत योजना के घलो शुरुआत करिन। एखर लक्ष्य 3.5 करोड़ युवा मन ल रोजगार देना हे। श्री मोदी ह किहिन कि युवा मन ल सशक्त बनाना भाजपा एनडीए सरकार के प्राथमिकता हरय। श्री मोदी ह ए बात ऊपर जोर दिन कि स्किल इंडिया मिशन जइसे अभियान युवा मन ल कौशल प्रशिक्षण प्रदान करथे। रोजगार सृजन अभियान के तहत आज राजधानी रईपुर म घलो रोजगार मेला के आयोजन करे गिस, जेमा केंद्रीय राज्य मंत्री तोखन साहू ह 95 चुने गे युवा मन ल नियुक्ति पत्र प्रदान करिन। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के छत्तीसगढ़ प्रवास ल देखत मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज नवा रायपुर म आने-आने कार्यक्रम स्थल के निरीक्षण करके तियारी के समीक्षा करिन। मुख्यमंत्री ह श्री सत्यसाई अस्पताल, प्रजापिता ब्रह्मकुमारी ध्यान केंद्र अउ शहीद वीर नारायण सिंह स्मारक सह जनजातीय स्वतंत्रता संग्राम सेनानी संग्रहालय के निरीक्षण करिन। उहें, राज्योत्सव स्थल के घलो दौरा करके तियारी के जानकारी लीन। ओमन अधिकारी मन ल जम्मो तियारी समय सीमा म पूरा करे के निर्देश दिन। बाद म पत्रकार मन ले चर्चा करत मुख्यमंत्री ह किहिन कि प्रधानमंत्री के छत्तीसगढ़ आगमन राज्य बर गौरव के मौका हे। श्री साय ह बतइन कि 31 अक्टूबर के रतिहा प्रधानमंत्री रईपुर पहुंचही। ओमन 1 नवंबर के जनजातीय संग्रहालय अउ विधानसभा के नवा भवन के लोकार्पण करे के संघरा 5 दिन के राज्योत्सव के शुभारंभ करही। बस्तर ओलंपिक के तहत काली 25 अक्टूबर ले विकासखंड स्तर म प्रतियोगिता शुरू होही, जउन 5 नवंबर तक चलही। उहें, जिला स्तरीय प्रतियोगिता 6 नवंबर ले शुरू होके 15 नवंबर तक खेले जाही, जेमा ब्लॉक स्तर के विजेता खिलाड़ी भाग लिही। संभाग स्तरीय प्रतियोगिता के आयोजन 24 ले 30 नवंबर तक संभावित हे, जेमा बस्तर संभाग के जम्मो सात जिला के विजेता खिलाड़ी हिस्सा लिही। उप मुख्यमंत्री अरुण साव ह आज रईपुर म एक पत्रकार वार्ता म बताइन कि ए साल रिकॉर्ड 3,91,000 ले जादा के खिलाड़ी मन बस्तर ओलंपिक बर अपन पंजीयन कराए हे। उप मुख्यमंत्री ह बताइन कि ए साल बस्तर ओलंपिक म तीरंदाजी, एथलेटिक्स, कबड्डी, हॉकी, कराटे, वेटलिफ्टिंग अउ रस्साकसी जइसे पारंपरिक अउ आधुनिक खेल शामिल करे गे हे। उप मुख्यमंत्री श्री साव ह बताइन कि बस्तर ओलंपिक के आने-आने चरण के प्रतियोगिता म जाने-माने खिलाड़ी अउ छत्तीसगढ़ के अंतर्राष्ट्रीय खिलाड़ी मन ल आमंत्रित करे जाही, ताकि बस्तर के स्थानीय खिलाड़ी मन ल प्रोत्साहित करे जा सकय। ए साल घलो ए आयोजन म नक्सली हिंसा के शिकार अउ दिव्यांग खिलाड़ी घलो पैरा खेल प्रतियोगिता म अपन दमखम दिखाही। प्रादेशिक समाचार एकांश के समसामयिक विषय ऊपर आधारित कार्यक्रम बातों बातों में ए दरी छठ महापरब ऊपर केंद्रित रही। एखर तहत छठ महापरब आयोजन समिति रायपुर के अध्यक्ष राजेश कुमार सिंह, उपाध्यक्ष कन्हैया सिंह अउ प्रचार सचिव ब्रजेश सिंह ले ले गे भेंटवार्ता के प्रसारण करे जाही। ए कार्यक्रम के प्रसारण काली 25 अक्टूबर के एफएम अउ प्राइमरी चैनल म बिहनिया 9 बजे ले करे जाही। एला छत्तीसगढ़ स्थित आकाशवाणी के जम्मो केंद्र रिले करही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बढ़बो बांचे समाचार कोति। नारायणपुर जिला म कथित रूप ले दूषित भोजन खाए ले पांच झिन ग्रामीण मन के मौत हो गे हे, जबकि 25 ले जादा ग्रामीण बीमार हें। जम्मो ग्रामीण पाछू 14 अक्टूबर के नारायणपुर अउ बीजापुर जिला के सीमा म स्थित डुंगा गांव म तेरहवीं भोज बर गे रिहीन। ए भोज म शामिल होए ग्रामीण मन म कई दिन के बाद फूड पॉइजनिंग के लक्षण दिखाई दे लगिस अउ 20 अक्टूबर तक पांच मनखे मन के मौत हो गे। कलेक्टर प्रतिष्ठा ममगाई के निर्देश म स्वास्थ्य विभाग के एक टीम गांव पहुंचिस। मुख्य चिकित्सा अउ स्वास्थ्य अधिकारी तुकाराम कंवर ह बताइन कि गांव म स्थिति अभी नियंत्रण म हे। जांच बर भोजन अउ पानी के नमूना सकेले गे हे। स्वास्थ्य विभाग ह किहिस कि भोज के दौरान परोसे गे भोजन संभवतः दूषित रिहिस, जेखर सेती पांच मनखे के मौत होए हे। ए मामला के जांच करे जात हे। चार दिन के छठ महापरब काली 25 अक्टूबर ले नहाय खाय के संग शुरू होही। रईपुर म महादेव घाट के अलावा 25 ले जादा तालाब मन म छठ पूजा के आयोजन करे जाही। नगर निगम डहार ले विशेष अभियान चला के तालाब मन के साफ सफाई करे जाथे। आज नगर निगम के अधिकारी मन सफाई अभियान के निरीक्षण करिन अउ जरूरी निर्देश दिन। घाट म लाइटिंग अउ टेंट जइसे व्यवस्था करे जाथे। रईपुर के छठ महापर्व आयोजन समिति के अध्यक्ष राजेश कुमार सिंह ह बताइन कि ए साल छठ परब 25 तारीख ले शुरू होके 28 अक्टूबर तक मनाए जाही। 26 अक्टूबर के खरना के रस्म होही, उहें 27 अक्टूबर के डूबत सूरज ल पहिली अर्घ दे जाही। 28 अक्टूबर के उगत सूरज ल अर्घ दे के संग ए परब सिराही। उहें, संस्कृति मंत्री राजेश अग्रवाल ह अंबिकापुर के आने-आने छठ घाट के निरीक्षण करिन। ए दौरान ओमन अधिकारी मन ले घाट के साफ सफाई, प्रकाश व्यवस्था, सुरक्षा, पेयजल जइसे दूसर व्यवस्था के जानकारी लीन। ओमन निर्देश दिन कि श्रद्धालु मन ल कोनो भी प्रकार के असुविधा झन होवय, एखर बर जम्मो व्यवस्था बेरा रहत पूरा करे ल जाय। दीपावली परब के बाद घर लहुटे अउ छठ पूजा जइसे प्रमुख तिहार के दौरान यात्री मन के सुविधा बर रईपुर रेल मंडल डहार ले व्यापक प्रबंध करे गे हे। रईपुर, दुरुग, भिलाई, पावर हाउस, भाटापारा समेत दूसर भीड़भाड़ वाला स्टेशन म विशेष होल्डिंग एरिया बनाए गे हे, जिहां कर्मचारी मन ल तैनात करे गे हे। इहां यात्री मन बर खान-पान, पेयजल, बइठे के व्यवस्था अउ दूसर जरूरी सुविधा उपलब्ध कराए गे हे। संघरा यात्री मन ल मोबाइल टिकटिंग सुविधा घलो उपलब्ध कराए गे हे। रायपुर रेल मंडल के महाप्रबंधक तरुण प्रकाश ह होल्डिंग एरिया म यात्री मन ले गोठबात करके व्यवस्था के जायजा लीन अउ अधिकारी मन ल निर्देश दीन। इही बीच, रेलवे प्रशासन डहार ले आज ले हावड़ा अउ नागपुर के बीच एक फेरा बर अनरिजर्व्ड स्पेशल ट्रेन के सुविधा शुरू करे गे हे। ए ट्रेन म दू ठिन एसएलआर 16 सामान्य समेत कुल 18 कोच हे। उहें, दुरुग पटना अउ गोंदिया पटना के बीच एक फेरा बर घलो छठ स्पेशल ट्रेन चलाए जात हे। एखर अलावा चर्लपल्ली अउ बरौनी के बीच एक फेरा बर छठ पूजा स्पेशल ट्रेन के सुविधा काली ले शुरू होही। ए ट्रेन के फायदा गोंदिया, दुरुग, रईपुर अउ बिलासपुर के यात्री उठा सकहीं। अंबिकापुर के कृषि विज्ञान केंद्र म जिला स्तरीय किसान मेला आयोजित करे गिस, जेमा किसान मन ल फसल विविधीकरण अउ जैविक खेती के मार्गदर्शन दे गिस। कार्यक्रम म पर्यटन अउ संस्कृति मंत्री राजेश अग्रवाल ह किसान मन ले जैविक खेती ल बढ़ावा दे, रासायनिक खाद के जादा प्रयोग ले बांचे अउ मिट्टी के पोषकता बनाए रखे के आग्रह करिन। मेला म कृषि, उद्यानिकी, पशुधन विकास अउ मत्स्य पालन विभाग डहार ले स्टॉल लगाए गे रिहिस, जेमा किसान मन ल आने-आने योजना अउ नवा तकनीक के जानकारी दे गिस। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। प्रधानमंत्री ह 17वां राष्ट्रीय रोजगार मेला म किहीन कि रोजगार मेला युवा मन के सपना ल पूरा करे के माध्यम बन चुके हे। बस्तर ओलंपिक के तहत काली ले विकासखंड स्तर म प्रतियोगिता शुरू होही, जउन 5 नवंबर तक चलही। जिला स्तरीय प्रतियोगिता 6 नवंबर ले शुरू होके 15 नवंबर तक खेले जाही अउ चार दिन के छठ महापरब काली ले नहाय खाय के संग शुरू होही। तिहार के दौरान यात्री मन के सुविधा बर रेलवे प्रशासन डहार ले कई ठिन स्पेशल ट्रेन के सुविधा शुरू करे गे हे। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।